ॿीहर मां आगाह कंदासीं। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चोलिस्तान कैनाल जी अॾावत न करण लाइ वफ़ाक़ खे बाज़ाब्ता दरख़्वास्त करे छॾी आहे। ही अहम ख़बर आहे। हिकु दफ़ो ॿीहर मां ताईं पहुचायूं पिया। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चोलिस्तान कैनाल जी अॾावत न करण लाइ वफ़ाक़ खे बाज़ाब्ता दरख़्वास्त करे छॾी आहे। मुराद अली शाह नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार खे ख़त लिखी चोलिस्तान कैनाल ऐं पाणी जी दस्तियाबी बाबति इरसा जे ख़त ते सख़्त ख़दशनि जो इज़हार कयो आहे। ख़त में वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह ॼाणायो आहे त 11 अक्टूबर 2024 ते CDWP गैर क़ानूनी तौर चोलिस्तान कैनाल जी मंज़ूरी ॾिनी हुई। ख़त में वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह पारां वधीक चयो वियो आहे त हीउ हसास ऐं तकरारी मामिलो आहे जंहिं ते सिंध में एहतिजाजी तहरीक हली रही आहे, अमल रोकियो वञे। बिल्कुल नाज़रीन, अहम ख़बर अवां ताईं पहुचाईंदासीं। सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह चोलिस्तान कैनाल जी अॾावत न करण लाइ वफ़ाक़ खे बाज़ाब्ता दरख़्वास्त करे छॾी आहे। अहम ख़बर अवां ताईं पहुचायूं पिया। नाज़रीन, मुराद अली शाह जो नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार खे ख़त चोलिस्तान कैनाल ऐं पाणी जी दस्तियाबी बाबति इरसा जे ख़त ते ख़दशनि जो इज़हार कयो। सैयद मुराद अली शाह जो चवण तो 11 अक्टूबर 2024 ते CDWP गैर कानूनी तौर चोलिस्तान कैनाल जी मंज़ूरी ॾिनी हुई। ही हसास ऐं तकरारी मामिलो आहे जंहिं ते सिंध में एहतिजाजी तहरीक हली रही आहे, अमल रोकियो वञे। बिल्कुल नाज़रीन, अहम ख़बर आहे मथे पहुचायूं पिया। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चोलिस्तान कैनाल जी अॾावत न करण लाइ वफ़ाक़ खे बाज़ाब्ता दरख़्वास्त करे छॾी आहे। मुराद अली शाह नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार खे ख़त लिखी चोलिस्तान कैनाल ऐं पाणी जी दस्तियाबी बाबति इरसा जे ख़त ते सख़्त ख़दशनि जो इज़हार कयो आहे। वॾे वज़ीर मुराद अली शाह पारां लिखियल ख़त में चयो वियो आहे त 11 अक्टूबर 2024 ते CDWP गैर कानूनी तौर चोलिस्तान कैनाल जी मंज़ूरी ॾिनी हुई। वॾे वज़ीर ख़त में वधीक चयो आहे त हीउ हसास ऐं तकरारी मामिलो आहे जंहिं ते सिंध में एहतिजाजी तहरीक हली रही आहे, अमल खे फ़ौरन रोकियो वञे। अहम ख़बर आहे अवां ताईं हिकु दफ़ो ॿीहर पहुचायूं पिया। वॾे वज़ीर मुराद अली शाह चोलिस्तान कैनाल जी अॾावत न करण लाइ वफ़ाक़ खे बाज़ाब्ता दरख़्वास्त करे छॾी आहे। मुराद अली शाह नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार खे ख़त लिखी चोलिस्तान कैनाल ऐं पाणी जी दस्तियाबी बाबति इरसा जे ख़त ते ख़दशनि जो इज़हार कयो आहे। मुराद अली शाह पारां लिखियल ख़त में चयो वियो आहे त 11 अक्टूबर 2024 ते CDWP गैर कानूनी तौर चोलिस्तान कैनाल जी मंज़ूरी ॾिनी हुई। वॾे वज़ीर ख़त में वधीक चयो आहे त हीउ हसास ऐं तकरारी मामिलो आहे जंहिं ते सिंध में एहतिजाजी तहरीक हली रही आहे, अमल रोकियो वञे। अवां खे आगाह कयूं पिया। सिंधु दरिया मां 6 कैनाल कढण वारे मामले ख़िलाफ़ हिन वक़्तु समूरी सिंध सरापा एहतिजाज बणियल आहे। मुख़्तलिफ़ ॾींहंनि ते मुख़्तलिफ़ सियासी पार्टियुनि जा जेके अॻुवान आहिनि उहे मुख़्तलिफ़ हंधनि ते एहतिजाजी मुज़ाहिरा बि करे रहिया आहिनि ऐं धरना बि हणी रहिया आहिनि ऐं इहो मुतालबो करे रहिया आहिनि त सिंधु मां जेके 6 कैनाल कढिया पिया वञनि उन्हनि खे कंहिं बि सूरत में क़बूल न कयो वेंदो। इन हवाले सां वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चोलिस्तान कैनाल जी अॾावत न करण लाइ वफ़ाक़ खे बाज़ाब्ता दरख़्वास्त करे छॾी आहे। वॾे वज़ीर चयो आहे त सिंध में एहतिजाजी तहरीक हली रही आहे, अमल रोकियो वञे। बिल्कुल नाज़रीन, अहम ख़बर अवां ताईं पहुचाईंदासीं। सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह चोलिस्तान कैनाल जी अॾावत न करण लाइ वफ़ाक़ खे बाज़ाब्ता दरख़्वास्त करे छॾी आहे। मुराद अली शाह नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार खे ख़त लिखी चोलिस्तान कैनाल ऐं पाणी जी दस्तियाबी बाबति इरसा जे ख़त ते ख़दशनि जो इज़हार कयो। सैयद मुराद अली शाह जो चवण तो 11 अक्टूबर 2024 ते CDWP गैर कानूनी तौर चोलिस्तान कैनाल जी मंज़ूरी ॾिनी हुई।